विमानेम कुकर फोड नाको। वा, वा। कल्पना छेनी महाराज। हा, हा। ओरू खबर ओरू फोड नाको। हा, वा। ओरू दिनो ओरू हरो धरलेगो। हा। हा। काई सुंदर हमार बापा विचार व्यक्त केले। हा। सुंदर विचार व्यक्त केले। विचारे विचारे माई असे भजने पिसा केन टाइम छेनी। हा। बरोबर। पिसा केन। हा। टाइम छेनी। अतरा लोक पिसा दिने। वा, वा। का ओतो गुण याडी मालम येतो। हा। ओतरा गुण असो याडी कसो वाटते तांडेवाळ गाव सारी काई मालम र। सब मालम र। आणि असो गुण असो र करतानी। हा वा। याडी हो, हमार समूह आता तेरवी गिरी पण भजने सामने आता याडी पण बेसेनी। आहे नी, आहे। साक्षी तुम्हाला सांग, तुम्हाला म्हणजे का की आता लोक बेसू म्हणजे जोक छेनी। हो नी, हो। आज कताई मंडप भरो रोज। हा वा। कताई लोक छ। हा वा। हा, मस्त विषय चालू आहे, फक्त शांत सांभळो। हा। आता भजन बोलताय, मग विषय समजावा। हा। हा? तुम्हाला सांग, ज्ञानी लोक करतानी। हा, घरे कारागीर, हा। मागे तुझे मोरे पाचवाले। मागे तुंगे मळे पाचवान। पाचवान मागे तुंगे रोड धरलेगो। हा। मग कनाई केलं तुम्हाला भाईयो। बेटी मंडळी छाती भातावर हे वस्तू मारताय काही शेजार छेनी। अबो काही छेनी। हा। याडी गुणगान करताय चलेगी, परमार्थ करन, प्रपंच करन चलेगी। हा। आणि आता कीर्तन प्रवचन वेरज। हा, आपला वेळी जाय। आपणे कोईतरी लोक नाम लई जाय। चार दने पुरता तरी। तमार लेवाळा छे। तमार नाम लेज वा, तमने रे। लच। हा। लोक नाम लच। लेज वा, सर। पण असं वागण जायचं। हा। हा? बरोबर। एक छोटा दृष्टांत के जाऊं। हा, बरोबर। एक छोटा दृष्टांत। ये लो। मग कोणशी वात जर केलं तर दृष्टांत एक झाला रच आणि लोकून कळस वात। बरोबर नी। रामाने वात करू दे। हा। दृष्टांत आणि वनदेवी भेटे नाही भगवाने। हा। याडियो वनदेवी। वनदेवी। आणि हात जोडी। हा। भगवान, हा। काही आयो करावो। हा। तारो दर्शन जल्दी वैरी, तू मार नगरीमा आय कलागो, तार काई सेवा करू, काई जावा कलागो। भगवान काई मांगेर, माळी मांगेर, हवेली मांगेर, काईतरी आचो मांगेर, राम प्रभु मांगो। या, मन काई चायनी। काई मन कलागो। पण काई तू एकच कर कलागो। म्हणजे वाटेनी चालन आयो छू, वो वाटेन काटा खूप छ कलागो। खूप काटा ज्या कलागो। काई को? हा। म्हणजे वाटेन चालन आयो छू, वो वाटेन घणे काटा ज्याडी कलागो। काटा काढ वटा नाही बाजू फेक कलागो। एकच काम कर कलागो, म्हणजे वाटेर आयो छू, काटा काढन बाजू करणार। जर वनदेवी केला गेलो, हा। भगवान, तू आता एवढी अर्ज करा, तू एवढी बी आयची आणि एवढी जारोची। हा। एवढी बी आयची आणि एवढी जारोची। आंगेर काटा तरी साफ करे लगा कलागो तू, लार तर आंग जारोची, लारेर काटा साफ कर। लारेर का कलागो। हा। आणि करता देवी कृष्ण राम कलागो या। हा। देख कलागो मग कहा केरो छू। हा। मग जान जावो को मग एवढी जे मग आयो छू। हा। मारो जे भाई कलागो, जे नाम भरत कही जावच, हा। वो मन ढूंढतो ढूंढतो आये कलागो। जरूर आया कलागो, दम कोन निकळ कलागो। मन ढूंढतो ढूंढतो आये। हा। आणि जेव्हा ढूंढतो ढूंढतो आये तो मेरे भाइयो, मार भाई पगे माई काटा न भिजाय कदा या, मार भाई काटा न भिजी जाय। हा। पण वटता बाजू फेक कलागो। वतरा काम करिया कलागो, मार भाई जीवन तकलीफ नाही। भाई तयारी भाई करता भाई किदो। वो वसे भाई हेन चलेगे। ई गीता शिकावत। भाई शिकावत। ई रामायण शिकावत। हा। ई पुराण शिकावत। हा। मग केदनो, हा। एमाई काही लेसरी घणी वात नाही, फक्त आपणी मेन पॉइंट आपण वटा लेरो। हा। हा? बराबर। आपण जे मेन पॉइंट वटा लेरो। हा। कहा? हा। मागे तुझे मळे पाचवान। हा। ओ खोस धरले गो भगवान। लेगो, लेगो। हा, घरे वाळो कारागीर। वा भाई। घरदार सारी रे छोडलो। ए भैया। सत्संग तयारी चलेगी। गुणगान करायचा सारी वात, हवान महाराज बी गुणगान किदे, महाराज लोक बी किदे। हा। कतराई गुणगान किदे, कमीच वच, का की याडी वस्तू छ, वेगळी वस्तू छ। हा। चलेगी वस्तू। हा। आप देखा भाई, विषय समजायचं। जाय। लोक के काई केना काई नी, किम काई झालो करता है। हा। मन काई लेवा देवा छेई। हा, हा। हा, हा। अवल महाराज एक, संत महाराज एक वात के। केलागो। केलागो, म काई कतो? हा। निर्गुणे माईती आकार सेवाभाया, निर्गुण निराकार गुरु माई लिदो अवतार। हा। एक पार पवित्र महाराज जेर, म्हणजे अंदाज आपणे भगवानेन कमी कता है नी। हा। तेर अंदाज छेनी। छेनी, छेनी। जको एक गुरु मा अवतार लिदो मको। हा। जको महाराज काई केवा है? हा। निर्गुण म्हणजे निर्गुण छ केलागो। हा। जेन गुण छेनी। हा। ई खंबा छ केलागो, हा। ई निर्गुण छ केलागो। हा। ये खंबा माई नरसिंह रूपे अवतार आमेलो छ। हा। खंबा माई। निर्गुण केतो आय नी महाराज ना। हा। वो माई अवतार लेन आय जू, गोरमाटी माई अवतार लेन आय करता है, मग केलागो। मुदो। सेवाभाया। हा। बाकी लपडे मन काय करायचं, आपण मोठो देव छ, हा। संत छ, हा। असो सुंदर विचार व्यक्त केले, हा। हा विषय समजावा। हा। मग का केलागो? हा बा। जे तमेन कथा सामळेन मळी कोनी जको। हा। ये पहिले तम सामळे न सामळे देव जाणे। हा। राजचंद्र खूप काही सामळ गे। हा बा। सेन मालम छ। हा। आणि एक विषय बात तिथे नाम झगडे करत रहे, वो राजविषय नाही बरं। हा। बारीक बारीक बात प्रकार सेन मालम छ। हा बा। पण हाईचे यज्ञ छ, हा। एक याडीन काहीतरी गलती वेगी, हा। वर जीवने माई, हा। काही पाप वेगो, हा। वर जीवने माई, हा। आणि धरा करता हे कार्यक्रम आज हाई कथा होत आहे। वा। बरोबर? हा। आणि कृष्ण भगवान केरायचं, हा। आणि कथा माई केन जावा केन। हरी आलो श्री हरी। हरी आलो श्री हरी। रूडी आलो श्री हरी। आणि पाची बाई ध्यान केलेच। पाची बाई ध्यान केले। ध्यान केलेच। ही राजसेन का? हा, वो का हो काय? ही बोल मेले। ही यज्ञ दुसरो। हा, का की याडीचे पाप होतो धोय करता। आणि भगवान केमेलो साई। आणि कु काही कथन काय वाटतो कसे सिद्ध कर जावाचा। येतानी सुट्टी छेई जा। आणि तुझा हिशोब बोल। डर तारो लागत म्हणून। माते का चमकरोची तू? तू लोड मतलब। लोक घणे महाराज। हा, मारे तरी आपण सरदान थोडी केळा धामेन मारे कन्नड करता। दुरेती आयचा। हा। तू जरी केलं भांबरवाडी आपणच करता नाही। कोणी कोणी आपण कोई छेनी महाराज, आपण चुको म्हणजे काय खावडो कुणी सोयरी काढावं गाव। पण मला तर ससार खावडो केवढी काढा। जू, हा। तू जरा झोके बोल। हा, भले जाऊ तारो खावडो करणार मा, तू लोड मतलब। भांबरवाडी आपणच, हा। वादरो पण गलती कोणी करणो। हा। उलट उलट बोलन जाऊ। गलती कशी करे आपण? तू रेरन किमी काय खपका जरा मन तार धाक लाग रे। लोड मतलब। आणि काय दिले तर पहिले येन पकडे रो। हा। मग रोज मार काय जाऊ ना। मग पकडा जावं कोणी मार, मार माते लटाची पण गप्प तू पकडा जावं। लटावं पण घ्या पकडा, बला लटावं कशाने पकडा? मडी हाव केलं बला, मुडी आलं बरोबर। उई मार सोबतीच बाजार। का? हा। एमाय काही लेयरच। हा। आणि मेन का, मग माई कॉमेडी काय करत बा, लोक नींद ना आलो। बराबर। झालं रे हो। तो फ्रेश राहणो। हा। आणि मग दी चार आता ती कमी जास्त दी तीन वाजता कार्यक्रम त्यांचा चालू। हा। आणि तो 10 11 जाव कारण कोणतरी बॅग करते, कारण आता ये ताने लागो, बस ताने 11 वाजता पब्लिक चली महाराज के लागो। बराबर। पब्लिक जाय नी मग। जाय। तू जाय। हा। वटे मेरे पाची ना, हा। पाची वेद बेसगे पालन आवगो, बेसगो पाछेन बेटे बेरे। भगवान धर्मराज केरोच, धर्मराज केरोच। सुंदर कथा छ ना, सामने सरी। धर्मराज केला, भगवान, तार पगु पडू भा केलागो। एक काम कर, मारी इच्छा वेरीच केलागो की मार बापेर काईतरी यज्ञ करणो करता। हा, एक याडी आणि बाप कोईतरी चले तो यज्ञ करणो, एक मार बाप चलेगो भा, एक यज्ञ करणो करता नी। पछे, पण भगवान केलागो, तार बापे पर ब्रह्महत्येर पातक छ केलागो। पाप छ केलागो, धोया करता पण एक काम करणो लागच। पण काई करणो लागच? ई काम घणो उंडो केलागो, ई काम घणो मोटो केलागो। हा, अब जे वेळ बना जे करेच, अब याडी तो चलेगी। हा, अतरा मंडप लगा, अतरा खर्च लागे, करे, काई करायचं? काई करायचं? काई संबंध छेनी। हा। काई हा, कतरे ये दी भजना पण इतर भजना बाद थोडी काई याडी होटो आयो, अनु काई वेनी। हा, हा। पण काईतरी काई गलती वेगी, काई पाप वेगी, तो कथा माई काई हरिनामे माई काईतरी बळजाव सेवा भाया, हे पवित्र परमात्मा जगत जगतारू, काई वेगळं थांबता, हरिनाम करायचा, गुण करायचा, हे करता ये सारी काही करत महाराज। हा, घणो काई मई केनो, पण महाराज केला मन काई आहे नी, मने काई आहे नी। हा, लोको तमे दोई काई आहे नी, हम झिलकरी, झिलकरीच बोलतो। सवार येटा मत मांगतो तम। पिसा पिसा मरीस रे, पिसा पिसा मत कर। हा। अतरा पिसा कमारो जी, लबाडी कोनी केरो। हा। साशी मत, स्टेज कनाई खोटो बोलो नी। हा, नी। कनाई खोटो बोलो नी। हा, नी। पिसा पिसा करता पागल जाय। हा। एनी कसे निकळ रे? तो आता तळतळा मत महाराज, तार जीवन काय नको, हम केरने ना करेन जाय। मन काय? हा। मन काय रे? हा, तू सलामत रहो, म्हणजे हमार गाडी टंग टंग चालत। हे, समज दादा मार पुटेदार तुम्हारा। हा, तार पुटेदार आवगो म्हणजे हमार लारी आवगो। सेवा भाया पुटेदार तो काही नाही नी। पण आपण तीन वाया केली तर ही बाजार कचरा कचरा हिंडाडी म्हणजे। वर समज भर, वर काही काही करायचे? आपण तिन्ही बापडी बाल बचाव लागे, वर काय म्हणे सारे? मुलगी वजावून मला लागेल का? आता वेजाय। हा? वेजाय। वेजाय? अरे, वजाव कोण सदे? अरे, आशा दिवस आरोज म्हणवा काय? हा। वटे मेरे भाईयो ध्यान आपो। हा। आणि ध्यान केलो मेरे भाईयो। अरे। याडीन हाक मारे। हा। कोणती याडी? हा। बेटा आता मार भगवान आयच केलागो। आणि भगवान आयच केलागो, याडी चली, याडी चली। आई जय। काल पाणी आवगी वदने। भगवान आसरे मने। हरुडी आदो श्री हरी। डोकरी। गुजर गेली। अब ना डोकरी। हा, बरं। पेनार काय डोकरी? हा। आंगाडी आबू याडी बेटी रे कोणी काय? हा। वटे, जसो, एक, चांदोरी रुपया गळे माई हसलो, तितरी रे ते जुने लोकून आपणे। हा, बरं। याडी म्हणून केने विचारो। हा। जुवो डोकरी रे, हा, बरं। तितरी हसलो, कडीदन, रुपयार हार, पुतळीर गाठला, खूप पैसा दे, वो का, वो काय? हा। आज याडी मरण पडी गेली। हा। नायकन डोकरी वो काळे। हा। वो काळे 5 लाख दागिना म्हणजे आज 25 लाख आहे। हा, तरी न मळे आणणार डोकरी पुरे दागिना हो। हा। अतरा दागिना रा मारा, तो आरबळा मत फुलो करू। हा। आणि डोकरी गुजर गी। हा। आणि मग कमी जास्त चार ते पाच बेटा। पाच बेटा। पाच बेटा महाराज। पाच बोडी। पाच बोडी, पाच मोठे परिवार। हा बा। सारी लोक रो रे। सारी लोक। भाई रो रे भेने करता। हा। बेटा रो रे याडी करता। हा। सारी गंगोत रो रे। हा। पण बोडी रो री धने करता। धने करता। पाची बोडी। हा। धने करता। धने करता। सारी बेटे वेरे। हा। आणि पाची विचार केली। याडी। याडी। हा। काई करणू बाई? काई? 5 लाख दागिनाच। हा। डोकरी बांध दिनेच लागो। हा, खारे बांधे तयारी कर रे छ, दागिना डोकरी बराबर बाण। मेमरी चलाई बोडी, मेमरी। आपण का करो, तुम्हारो कोई सगाई बा। हा। तुम्हारो कोई, आपणो कोई सगाई बा। वो करो। हा। अब बाण लागत कलागो। हा। अब काई करणो? हा, बनी। पाची मेमरी लगाई। लगाई मेमरी। चालू जगह कलागो। हा। अब कोई टांगे कन बेसगी, हा। कोई हाते कन बेसगी, हा, कोई पगे कन बेसगी, कोई माथे कन बेसगी, हा। कोई टांगे दाब, हा। कोई हाते दाब, हा। कोई पुटो दाबरी, हा रे। आणि डावलो केरी। डावलो केरी, जीवत इंसान कोण दाबी, मरजार बाद दाबरी। हाव नी? आज बी आपण काचा डोकरी मुंडे काय गलायने तरी याडी खो। आजकाल डोकरीने किलो भर शेप लान खराय तो खाला दोन रोड्या खराय नी कोई। वर काय जावळो पण जावळो लावा किलो किलो। ए, आगेर बात मत करे। हा। लोक कुठे बघला? आपण लेवा देवा घ्यायचा। केरोज महाराज, फोटो थोडा केरोज। आपण भाटान घसायचा पावशेर ती हायलान घसना गे घी। डोकरी खाली होता चमचा भरो लान कोणी खराय। अब भाटान घसळ रेचा। भाटा घी खावच। वटे में, हा। डोकरी गुजर पण मरण पडी गेली। हा रे। आणि पाची बोडी ढावलो की। किती ढावलो? अब काई केव? हा। जब ढावलेरी कडी। काई? ढावलो काई सुंदर की जगो। काई की? चारियन बेसगीच। हा। रोयन लगी। याडी लागी रोयन बाई। आणि ढावलो करेन लगी। हा। काई ढावलो की दियो? हा, एक कुकच। हा। याडी ये याडी, भूल थाप देगी, काई कोनी वेगी, मोठ बोडी हाते मायरो काढ लेगी, माणूस रे। हो। दरडा खेचाय नी होणार। हा, मग ऊ काय आहे बाबा? घावरे किडीच लागे। करडा मांगळी घाल मेली खेचाय नी। ऊ कोण लागे? काय कियू? याडी, याडी। हा। भूल थाप देगी। हा रे। काई कोनी लेगी। मोठ बोडी हाते मायरो काढ लेगी, म हनू जरेगी। ऊ। खेचाय नी बेटी नावडा करडा रो। का केचं? नायक वाते ओळख। नायक राव साव। हा। कारभारी केलागो। हा। असे गुजर गेले विद्वान लोक साव हानू काय करो, धावलो हानू रे नी केलागो। हा। धावलो हानू कहा, हा। तेन संत के बरे भाईयो। अरे। नाशिवंत देह। वा, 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 वा। जाणारे सकळ। वा रे वा। आयुष्य खातो काळ। सावधान। हे म्हणजे क्या नाशिवंत देह जाणार सगळं जावं खरं। वा, वा। मस्त रे ओटे मेर मेरे भाईयो। हो। भगवान आवगो। आणि सारी केदनो। वा। बेटा, यज्ञ करेर छ, हा। तुम्हारी इच्छा छ। हो। मग केरो तो करो। वा। काई करेरो? काई? तीन भाई तीन देशेन जायरो केलागो। वा, वा, वा। तीन भाई। तीन देशेन जायरो। आणि तीन वस्तू लायरो केलागो। हो। तीन वस्तू जेताणी लावानी, तेताणी यज्ञ पूर्ण होईनी। वेनी, वेनी। आणि ये तिन्ही वस्तू सोपा छेनी। हो। आणि याडी आंकी माई आसू आये, आसू। आये। कहा? याडी केरी जात जार मी सोपा छेनी। हा बा। बेटा जावो लेन। हा रे। तिन्ही बेटा छ, हा। जायवाळो छ। पण अंगार झाडीच महाराज। हा रे। कसा काही झटको बेशेर करो लोकोनी, हा। आणि याडी आंकी माई आसू छ, हा रे। आणि याडी रोयन लागी, रोयन। तोन दूध पराई रे लाडया सोना। दूध पराई रे लाडया वा भाई, वा भाई। ही बाई पिसाची काय होतो? तिथंच लागो। हा। जो? हा। Yes, yes. Yes? हा, मग घबरावून बाबू, मुंडी मध्ये आला आणि मयूर कळलं नको करू। अरे, हा, म्हणजे बरोबर तो। हा। एकच केरो तू। केरनाली। माटी नांदी काई नान कसं तांडरो करो देखो। मग काय करतो? वर नांदी मत लागे, आखी तीच मंडर लागलो होतो। हा। पण रे, बरं सामान, भट्टी वाला होतो मी। आणि कुठं? तारो तो वाच गयो। चव्हाण, चव्हाण। चव्हाण म्हणजे आमचा सगा शेण। सगा शेण, वा। आणि थोडा मार। तू भेनो ते तू म्हणजे आठवलं नाही। काय करायचं? हा। आणि याडीन असं वाटलं महाराज, हा। त्या जावच लागू बेटा। हा। जायन तो जारोच, भगवान तो के दिनोच, पण जाताना लाट को काही कर, हा। बाकी जंगल झाडीच आहे। हा। आणि काही करणो, हा। याची आत्मा धय धय रोरीच महाराज। वा, वा, वा। दोयरा दोयरा या राखी माय असू तो, अरे। जे बेटा पेटे माय 9 महिना 9 दन रखाडी तू, हा। जे पेटे माय जसा तकलीफ होती आणि तुझी प्यारे भाई हो, हा। मग याने असं वाटलं की आज मार बेटा जारोच, हा। काही करणो, हा। समुद्र कोणी, समुद्र कोणी। हातोन दुबे।